एबेठु जो खरा हेलाणी मु भावुची गाँ गहली रे मध्य कोनोसी पोखरी बा नल नर्दमारे टिके पानी नथिबो। आ मु तो कथा होची सहर मानकरे जोटी खाली बिल्डिंग्स ही बिल्डिंग पानीर प भी देखिबाकू मिलेना। आ सेठी सेई मानक पई जल छत्र खोला जाए जो माने निजे सक्षम निज सहित निज पानी की नेकी जीवा आसिया करिया पई। आ से मानक पई नुहे जो माने निजे असक्षम निज पानी नबा पई जेमति कि बुला चढ़ी बा बुला पशु बा पक्षी जो माने भी से माने तो निज पानी निज नेकी जाई परिबेनी तो एटलिस्ट तांको पई निहाती जल छत्र खोला जीवा कथा। जदि केही भी न खोलुछंती मु रिक्वेस्ट करबी आपण मानको निज बालकनी रे किछि गोटे छोट पात्र रे मध्ये पानी रखंतु जहा फल कि चढ़ई माने तांको लाइक शोष मेंटेई पारिबे। जदि आपण घरे रहउछंती ग्राउंड फ्लोर रे ताहले बाहर गोटे जगह रे पानी रखि पारिबे जेमति कि बुला गाई बा कुकुर पानी पी पारिबे। धन्यवाद।